हेलो जी, राम राम सारे ने। आज के हमारे ब्लॉग की शुरुआत होती है कढ़ी के साथ। जो शाम वाली कढ़ी बच गई थी तो मैंने वो सारी डाल दी थी चून में, क्योंकि इब दोबारा तो मन करे नहीं था कढ़ी खाण का, तो फिर मैंने सारी चून में डाल के और इसकी रोटी बना दूँगी मैं। और थोड़े मैंने एक्स्ट्रा भी नमक मिर्च डाल लिए थे, क्योंकि जो कढ़ी में था तो उसके बाद चून में डलने के बाद तो फिर कम हो जावे है, तो इस करके मैंने आटा गूँथ दिया था और फिर मैंने बनानी कर दी थी रोटी। और फिर मैंने सारा की रोटी बना के दे दी थी और अपने बना लिया था एक परोठा, क्योंकि मन्ने रोटी बढ़िया नहीं लागी। और ये ले ली थी मैंने दही, रोटी दही खा के हो गए थे मामा, अपना काम धंधा कानी लाग लिए थे। और सारा दिन लुगाई आवे तो ज्यादा तड़के तड़क बखत तक खा लिए थे। फिर हो गया था दोपहर का टाइम और फिर मैंने ले ली थी आलू गाजर। आलू गाजर चीरने के बाद फिर मैंने अपना गंठे टमाटर चीर दिए थे। प्याज टमाटर चीरने के बाद फिर मैंने धर दिया था कुकर। और फिर ये देखो, हमारा तेल जीरा धनिया हो गया था भून के तैयार। उसके बाद फिर मैंने डाल दिए थे टमाटर। प्याज डालने के बाद ये थोड़ी देर और मैंने मसाला पकाया इसका। उसके बाद फिर मैंने डाल दी थी चीरे हुए गाजर और प्याज इस कुकर में। छोंक छाक के फिर मैंने कर दिए थे रेडी। थोड़ी ही देर मसाला पकाने के बाद फिर मैंने इन्हें छोंक दिए थे सारा का सारा मटेरियल। और पूरा दिन लुगाई आए जावे हैं, इस करके फिर हमने टेम भी कम मिले, नुए टेम काढ़ काढ़ खाना पड़ा है, करना पड़ा है काम। तो फिर ये देखो, हमारी रोटी सब्जी बन के होगी थी तैयार। और फिर मैंने कर दी थी शाम का टाइम, फिर मैंने चढ़ा दी थी चाय। चाय हमारी बनन लागी थी। और फिर मैंने पहला काढ़ दी थी फिक्की, शुगर के मरीज था। तो फिर उसके बाद फिर मैंने अपनी मीठी करी। और ये विशेष की भी तबीयत आज घणी ख़राब हो रही है, बहुत ज़्यादा तबीयत ख़राब हो रही है, जमा जुकाम में घुट्या पड़ा है सारा। दवाई भी दवा ली, बाफ भी लागण लाग रही है, लेकिन जुकाम तो बहुत मुश्किल जाग रहा। बड्डा ही ना तंग कर ले रही हो तो बालक हो गया। ये देखो, दिवाली वाले दिन म्हारे दे के गया था कोई सोन पापड़ी का डिब्बा, तो फिर ये रखी थी, माँ खराब भी होंगी, तो फिर मामा का खा लिया। और ये देखो, चाकी ला दी थी मैंने, क्योंकि चून का कट्टा लेके जाना था वो मेरी बुआ सास का, तो इस करके फिर मैंने चून भी पीस दिया था, कुछ मैंने पीस दिया, कुछ इसकी ताई ने पीस दिया था। तो ओके जी, हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। राम राम जी सारे ने।